मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। बाबू यो राजा जी एगो चांदी के राखी बन बाबू यो राजा जी। डीजे सुमित सतीश रईमा। चांदी के राखी बन बाबू यो राजा जी एगो चांदी के राखी बन बाबू यो राजा जी। एगो चांदी के राखी बन बाबू यो राजा जी। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। पूरा करू राजा जी हमारियो चांदी के राखी बन बाबू यो राजा जी एगो चांदी के राखी बन बाबू यो राजा जी। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। चांदी के राखी बन बाबू यो राजा जी एगो चांदी के राखी बन बाबू यो राजा जी।